सर्वबुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभाषितं संघञ्च शीलसम्पन्नं अहं वन्दामि सर्वदा। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धया वन्दना यानागु गाथा खः। उकिया अर्थ न्ह्याबलें बियाच्वनागु ला। सर्वबुद्धं नमस्सामि, फुक्क बुद्धपिन्त नमस्कार। धम्मञ्च जिनभाषितं, भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात नं नमस्कार। संघञ्च शीलसम्पन्नं, शीलं परिपूर्णपिं संघपिन्त नं नमस्कार। आः थौं विशेषं उखुन्हु पुन्हिबलय् छु कनागु धाःसा, सु खनाः ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये माः। दशा धइगु थज्याःगु ग्यानापु, दशां यानाः गय् गय् जुइ धइगु विषयलय् उखुन्हु कनागु। आः थौं भाग्य जक दतसा वया छुया धन्दा। भाग्य दत धाःसा धन्दा हे मरु धइगु विषयलय् कनेगु खः। अय्‌सां थौं विशेषया दिं, आः झीगु नेपाः हिसाबं येँयाः पुन्हि, कुन्हु पुन्हि अथवा कुमारी जात्रा पुन्हि धकाः अनेक मानय् यानाच्वना। आः थौं झी कोरोनाया कारणं अनेक ग्यानाच्वनेमाल। तर सु खनाः ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये माः धइतःगु अनुसारं दशा दुदुपिन्त अनेक दुःख वइ। उकिं उखुन्हु सु खनाः ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये माः धइगु विषयलय् कने धुन। आः थौं भाग्य जक दतसा वया छुया धन्दा। भाग्य दत धायेगु ल्वय् जुइ धकाः नं ग्याये म्वाः, नये मखनी धकाः नं ग्याये म्वाः धइगु विषयलय् अले प्रमाण बियाः कने। आः यात थौंया विशेष दिं छु दु लय् धाःबलय् थौं भगवान बुद्धया चिरिमां गौतमी भिक्षुणी, भिक्षुणी पद प्राप्त जूगु दिं का। उकिं थौंया दिं नं विशेषं झीसं ल्वःमंके मज्यू। येँयाः पुन्हि धकाः समय नयेगु जक लुमंकेगु मखु। भगवान बुद्धं गु थःत दुरु त्वंकाः तःधि याःम्ह गौतमी महारानी अथवा थः चिरिमांयात भिक्षुणी याःगु दिं नं थौं हे का। विशेषं थौंया दिं झी मिस्तय्‌सं दकलय् लुमंके माःगु। छाय् ला धाःबलय् न्हापा मिस्तय्‌त ज्यू हे मरु यानाः भाःत छम्ह सित धायेवं कलाःपिन्त म्वाः म्वाः उनाछ्वइगु जमाना। अज्याःगु जमानाय् मिस्तय्‌त साप हे क्वथनातःगु जमानाय् जुया निंतिं भगवान बुद्धं नं काचाक्क प्रव्रज्या मब्यूसें लिपा तिनि प्रव्रज्या बियाबिज्याःगु। उकिं थौं भगवान बुद्धया चिरिमां नं अनेक दुःख सियाः, अनेक मेहनत यानाः थौं भिक्षुणी प्रव्रज्या सुरुवात जूगु दिं। वसपोल कपिलवस्तुंनिसें 500म्ह राजकुमारीपिं सहित वैशाली तक न्यासि बिज्यानाः वैशाली भगवान बुद्ध कूटागार विहारय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् तिनि बल्ल भिक्षुणी प्रव्रज्या प्राप्त याना बिज्याःगु खः। भिक्षुणी प्रव्रज्या प्राप्त यायेत नं अनेक भगवान बुद्धं जाँच यात तिनि। थज्याःगु नियम पालय् याये फइ ला, अज्याःगु नियम पालय् याये फइ ला धकाः अनेक प्रस्ताव तयाः वसपोलं भगवान बुद्धं बियाबिज्याःगु नियमयात पालय् याये धासेंलि, अले व हे नियम पालय् याये दे धाःगु हे उकिपाखें थ्व भिक्षुणी जुल धकाः वसपोलं भिक्षुणी शासन थौं सुरुवात याःगु दिं नं थौं हे का। उकिं थौंया दिं विशेषं मानय् यायेमाः। जिं नं थौंया दिं विशेषं गुरुमांपिं सःताः भजन याकाः कार्यक्रम छगू दय्‌के धकाः मतिइ तयाच्वनागु खः। तर थःम्हं धइथें मरु, थ्व संसारय् जुया वः थें भोग याये फय्‌केमाःगु। अय्‌जुयाः थौं याये मखन, गु कोरोनाया कारणं। कोरोनाया कारणं मनूतय्‌त अनेक दुःख जुल। थ्व फुक्क हे थःथःपिनिगु दशां जुयाच्वंगु खः। उकिं सुख खनाः ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये माः धाःगु अनुसारं दकलय् ग्यानापु हे दशा खः। उकिं उखुन्हुया पुन्हिबलय् दशा धयागु ग्यानापु, दशा धयागु गनं वइगु, दशा वल ला छु जुइ धकाः उखुन्हु कने धुन। लुमंपिनि लुमं जुइ, ल्वःमंपिनि ल्वःमने नं धुंकल जुइ, लच्छि दये धुंकल। आः थौं भाग्य जक दतसा वया छुया धन्दा धयागु विषयलय् कने। भाग्य दत धाःसा त्यां लाइ धकाः नं धन्दा काये म्वाः, ल्वय् जुइ धकाः नं धन्दा काये म्वाः। गुम्हय्‌सिके भाग्य दइ, भाग्य दुम्ह व्यक्तित फुक्कं पुरे जुइ धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। धयाबिज्याःगु जक मखु, धात्थें धात्थें जुयावंगु घटनात नं प्रमाण बी। प्रमाण बिल धाःसा द्वलंद्वः घटनात प्रमाण बीगु दु। तर झी छुं समयया लागि कनाच्वनाबलय् दक्व प्रमाण बियाच्वने मखु, निगू प्रमाण बी। छगू छु, भाग्य जक दतसा वया छुया धन्दा याउ। भाग्य दुगु कारणं यानाः मरु मरु तक हे नयावंगु दु धयागु प्रमाण छगू। अनं लिपा भाग्य दत धाःसा ल्वय् खनाः नं ग्याये म्वाः, सी खनाः नं ग्याये म्वाः। वयागु कर्म हे वइबलय् ल्वय् नं जुइ, सी नं सी। अय्‌सां तबि नं होश यानाः जुइगु थःथःपिनिगु कर्तव्य दु। उकिं भाग्य धयागु गनं वइगु? भाग्य धयागु झीसं पुण्य पिनातयागु फल अथवा भिंगु कर्मयात पिनातयागु फलयात भाग्य धकाः धाइ। व भिं भिंगु ज्या यानातयागु फलं यानाः झीगु जीवनय् भिं भिंगु जुइ, उकियात भाग्य धकाः धाइ। भाग्य दुम्ह व्यक्तियात छुं हे धन्दा काये म्वाः। आः जिं बिचय् छकू छकू प्रमाण जक बी। छपुं छपुं बाखं कनाच्वंसा ला यक्व ताः खः नि। भगवान बुद्धया अबुपिनि न्याम्ह दाजुकिजा दु। शुद्धोदन, दोदोदन, अमितोदन, शुक्लोदन, शुभोदन धकाः न्याम्ह दाजुकिजाया मस्त। शुद्धोदन महाराज दकलय् तःधिकःम्ह। शुद्धोदन महाराजया काय् निम्ह दु। सिद्धार्थ छम्ह, नन्दकुमार छम्ह। निम्ह महारानीपाखें निम्ह काय्। अथे हे धइथें तुं वइ किजाम्हय्‌सिनं नं अथे हे निम्ह हे काय् दु। अनिरुद्ध व महानाम धइपिं। अथे धइथें तुं वयां किजाम्हय्‌सिनं निम्ह स्वम्ह काय् दु। अय्‌जूबलय् व मस्तय् मला मचाबलय् म्हितेमाः, म्हितेगु बानी दु। अले छु म्हितेगु ला मस्यू, तर म्हितीबलय् छु याइगु धायेबलय् आः थें बूम्हय्‌सिनं ध्यबा पुलेगु मखु, बूम्हय्‌सिनं अन म्हिताच्वंपिं फुक्कसित मरि नकेमाःगु जुयाच्वन। अले बूम्हय्‌सिया ला न्ह्याक्व मरि यंकूसां मगाः। म्हिती, बुइ, बुतलाय् व म्हिताच्वनागु पुचलय् च्वंपिं फुक्कसित मरि नकेमाल। अय्‌जूबलय् भगवान बुद्धया ककाया काय् ला गुम्ह अनिरुद्ध खः। वसपोलया न्ह्याबलें छु छु मचाबलय् म्हिते मसःगु जुयाच्वन। म्हिते मसःगुलिं न्ह्याबलें न्ह्याबलें बुइगु का। बुतलाय् मरि नकेमाल। अले मरि धकाः मांम्हय्‌सित धायेवनी, बियाच्वनी। तर न्ह्याबलें न्ह्याबलें बीमाःबलय् मांम्हय्‌सिनं उसे धाल, गुलि जक मरि बीगु थ्व मचायात। न्ह्याबलें न्ह्याबलें मरि, मरि, थुलि, उलि धकाः जक धाइगु। आः मरि मन्त ला, मरि मरु ला धकाः धयाछ्वत मरि काः वःम्हय्‌सित। अले व हे खँ राजकुमारयात वनाः धाः वन। राजकुमार, मांनं मरि मन्त धाल, मरि मरु धाल। वसपोलं गज्याःगु आशिका यानावःगु धाःबलय् जन्म जन्मपतिं थःथःगु स्वंखा धयागु दु। गुलिस्यां नयेगु नकेगुलिइ साप श्रद्धा दु, मेगुलिइ श्रद्धा मरु। गुलिस्यां म्हमफुपिन्त वासः खर्च बीगुलिइ बानी दु, अज्याःगुलिइ स्वंखा दु। मेगु नकेगु निकेगु नयाः फुनावनी धकाः बीगु इच्छा मरु। अथे धइथें तुं गुलिस्यां गन स्वंखा, गुलिस्यां गुलि स्वंखा, धर्म यायेगु धयागु नं। अले जूबलय् वसपोलया जन्म जन्मपतिं गज्याःगु स्वंखा दु लय् धाःबलय् कर्पिन्त साप नके त्वंके न्ह्याम्हपति वसपोल। अथे जन्म जन्मपतिं कर्पिन्त नकाः त्वंकाः वसपोलं छु आशिका याइगु धाःसा, नत्थीति वचनं दुःखं, देहीति वचनं तथा, तस्मा नत्थि देहीति मा मे होथ भवाभवे धकाः अय् प्रार्थना याइगु जुयाच्वन। मरु धायेगु धयागु नं दुःख। नत्थीति वचनं, देहीति वचनं तथा, ति धकाः कर्पिन्त फ्वनेगु नं दुःख। अय्‌जुयाः जि गबलें मरु धयागु नं मसीमा, ति धयागु नं धाये म्वालेमा धकाः फ्वनातःगु कारणं यानाः, पुण्य नं यानातःगु, आशिका नं यानातःगु, निगू कारणं यानाः वसपोलया मरु धयागु हे सीकेगु इच्छा मरु। मरु धयागु हे मसीमा धकाः आशिका यानातःम्ह अज्याःम्ह राजकुमारत दूतं छपिनि मांनं मरि मरु धाल धकाः धाः वल। धाः वःबलय् वसपोलं छु मरु धयागु हे मसीमा धकाः आशिका यानातःम्ह। मरु धयागु शब्दया अर्थ हे मथू। मरु धयागु माने छगू मरिया नां जुइ। अय्‌सा म्वाःल का आम मरु मरिया हिँ, मेगु मरुसा। मरु मरि हिँ धाल। अले व हे खँ दूतं राजकुमारया मांयात धाः वन। धाः वंबलय् मांम्हय्‌सिनं गज्याःम्ह मचा थ्व, मरु धयागु हे मस्यूम्ह। आः मरु धयागु माने खालि धयागु सीकेत, आः मरि मरि धाःम्हय्‌सित, न्हापा थें तुं तःगः मरि बटाय्, आः राजकुमारपिं अथें बी मज्यू, बांलाःगु रुमालं त्वपुयाः खालिगु थल बियाछ्वत। मरु धइगु हे मस्यूम्हय्‌सित, मरु धइगु माने फुसलु खालिगु धकाः थुइके माल धकाः बियाछ्वःबलय् दूतं व मरिबट्टा, खालिगु मरिबट्टा बांलाक सजाय् यानातःगु ज्वनावन। ज्वनावं लँय् वं झन झन झ्यातुयावल। झ्यातुया वःसां व दूतं उलाः स्वयेगु अधिकार वइत मरु। अले ज्वना वनाः राजकुमारयात बिल। अले ब्यूबलय् राजकुमारं उलाः स्वःबलय् मगबासः मरि जाय्‌क दु। अले झी न्ह्याम्हस्यां मनय् निम्ह दाजुकिजा दुपिनि नं जि मां हे यःम्ह व जि मयःम्ह धइगु भावना वये यः। निम्ह तःकेहेँ दुपिनि नं जि मां हे यःम्ह म्ह्याय् व जि मयःम्ह धइगु भावना वये यः। अथे धइथें तुं अनिरुद्ध राजकुमारया नं छु मतिइ वल, जि मां नं जिमि दाजु महानामयात जक थ्व मरु मरि न्हिं न्हिं साःसाः नकिगु जुइ, जितः मसाः मसाः बियाहइगु। आवंलि जितः नं न्ह्याबलें न्ह्याबलें मरु मरि हे बियाहइ। मेमेगु दु मरि धइगु मयल। फर्नौ मरि, ध्यस्कौ मरि, मेगु मरि मयः। जितः मरु मरि हे माः आः न्ह्याबलें धकाः म्हिति सिधय्‌काः व मरु मरि, दिव्य मरि फुक्क नयाः मांम्हय्‌सित अय्‌ताः वल। ताः वःबलय् मांम्ह ला आश्चर्य जुल। फुसलु थल बियाछ्वयां गयाउ छेर्कि नकाः खँ ल्हाः वः। अजाः हे मरु मरि जक नये, जितः मेगु मयः धकाः। व फुसलु बियागुलिं अय्‌ताः वः जुइ धकाः दूतयाके न्यन। ए दूत, छं न्हाचः खालिगु थल ज्वना वना, अन थ्यंबलय् गय् गय् जुल ता? धाःबलय् जुल, भो महारानी, जिं खालिगु थल ज्वना वनागु खः। छलपोलं गथे बिल अथे उलाः मस्वसे जिं ज्वना वनागु खः। ज्वना वनाः राजकुमारयात ल्हातय् बी न्ह्यः हे व झ्यातुया वल झन झन। अय्‌सां जिं उलाः स्वये ग्याः, जिके उलाः स्वयेगु अधिकार नं मरु। सुंक राजकुमारयात लःल्हाना। लःल्हाना बियाः राजकुमारं उलाः स्वत। उलाः स्वःबलय् ला व मरि ला मगबासः अन म्हिताय् च्वंथाय् क्वथा छकुतिं नस्वाः वःगु व मरि इमि फुक्कसियां इनाः नल। धः नं नकल। व मरि जिं जिन्दगीभरि नये मन, तसकं साःगु मरि खनी धकाः धाल। अय् धाःबलय् मांम्हय्‌सिनं मतिइ तल, जिमि काय्‌या पुण्य सम्भार यक्व हे तःधंम्ह खनी। खालिगु थल बियाछ्वयां हे अन थ्यंबलय् मरि भरिपूर्ण जुल। थ्व फुक्क हे दिव्य शक्ति खः। खालिगु थलय् त्वपुया छ्वयुलिं मला मरि दयावःगु धइगु धकाः मतिइ तयाः राजकुमारं नं छु धाइ, जितः आः मेमेगु मरि मयल मां। व हे मरि मरि जक बियाइ। मरु मरि हे जक नयेगु धासेंलि लिपा लिपा ला छु याइ, मांम्हय्‌सिनं खालिगु तःधंगु थल यचुक सिलाः पुसा तयाः बांलाःगु रुमालं त्वपुयाः नोकरयात सुंक मरिं धाल खालि थल बियाछ्वयेगु। अले अन थ्यनाः मरिं जाइच्वनी। व हे मरु मरि नयाः हे म्हिता च्वंच्वं तःधि जुयावःम्ह अनिरुद्ध स्थविर खः। अले लिपा तिनि व भिक्षुजु, भिक्षुजु ला छु जुया धाःबलय् सुधोधन महाराजं जिमि काय् गृह त्याग याना वनाः बुद्ध जुल। यदि दरबारय् च्वंगु जूसा शाक्य राजकुमारपिसं चाःहीका च्वनीम्ह। आः गृह त्याग याना वंबलय् वसपोल याकःचा जुल शाक्य। अय्‌जुयाः छिपिं छेँखं छम्ह प्रव्रज्या जुइ हे माः धकाः हुकुम चले जुल। व हे कारणं इमि निम्हय् जक दाजुकिजा दु, महानाम व अनिरुद्ध धकाः। अले व खँ दाजुम्हय्‌सिनं किजायात धाः वन का, शुद्धोदन महाराजपाखें थज्याःगु हुकुम वल। झी छेँखं छम्ह प्रव्रज्या जुइ हे माः धकाः। व शिष्टाचार आः तिब्बतय् दनि। इमि मला छगू परिवारं छम्ह त्यागी जुइ हे माः धकाः। अथे धइथें नं बर्माय् लंकाय् नं जीवनय् छकः प्रव्रज्या जुइ हे माः धइगु रुल दनि। झीथाय् जक, झी नं वर्षी धइगु ला प्रव्रज्या जुइगु खः। अय्‌सां प्रव्रज्याया नियम सीकेगु नं वास्ता मरु। प्रव्रज्याय् नं ताउ च्वनाच्वनी मखु। प्यन्हु दइबलय् च्यः क्वकाये धकाः चीवर क्वकाये धुंकी। झीथाय् नं न्हापा दुगु खः। तर मभिंपिं जुजुपिं वसेंलि जबरजस्ती गृहस्थ हे जुइमाः धइगु रुल झीथाय् वःगु कारणं यानाः प्रव्रज्या जुयाच्वने माः धइगु नियम झीथाय् तनावन। अय्‌जूबलय् इपिं निम्हय् आः झी सु प्रव्रज्या जुइ धाःबलय् किजाम्हय्‌सिनं छु धाल, हे प्रव्रज्या जुयाः फलां फिलां नःवने म्हां जुइ, छ हे प्रव्रज्या जु धकाः दाजुम्हय्‌सिनं धाल। धाःबलय् ज्यू, अय्‌सा जि प्रव्रज्या जुइ, छं गृहस्थीया ज्या फुक्क या। ला आः बुँज्या यानाः नयेगु साप हे क्वह्यं थें च्वं। बुँज्या यानाः नयेगु क्वह्यंगुलिं थें च्वंगु कारणं यानाः आः झी म्हुतुप्वाः नं बन्द जुइ धकाः ग्याये माले धुंकल। आः भगवान बुद्धं ला बुँज्या यानाः नइपिन्त गहपति धकाः सम्बोधन याइगु दु। न्हापा शुद्धोदन महाराजं हे हल जोत यानाः वा प्यू वन धइगु प्रमाण दु। सिद्धार्थ कुमार मचाबलय् सिमा क्वय् केहेँपिं सहित तयाः शुद्धोदन महाराजं हल जोत यानाः वा प्यू वंथाय् केहेँत फुक्क स्वः वन। राजकुमार याकःचा सिमा क्वय् जूबलय् अन वसपोलं आनापान ध्यान यानाः जमिनय् मथीक थाहां वनाच्वन धइगु प्रमाण नं झीगु बुद्ध जीवनय् दु। उकिं ज्या यानाः नयेगु धइगु क्वह्यं मजू। आः थौंकन्हय् कलम ज्वनाः नयेगु जक थयं, ज्या यानाः नयेगु क्वह्यं, अज्याःगु भाव वःगुलिं झीत दुःख झं झं जुया वइ। ईश्वर प्रभु दुःख मदयेमा धकाः म्हुतुप्वाः छप्वाः हालाच्वनां छु याये? ल्हातं ज्या मयाःसा दुःख व हे वइ। उकिया निंतिं ज्या यानाः नयेगु धइगु क्वह्यंगु मखु, ज्या यानाः नयेगु धइगु छगू थःगु बांलाःगु सभ्यता खः। शुद्धोदन महाराज थें जाःम्हय्‌सिनं हे बुँज्या याये धइगु प्रमाण नं झी बुद्ध जीवनय् दु। अय्‌जूबलय् महानामं कन का, छ गृहस्थी च्वनेगु जूसा दच्छिया थबलय् वा पुसा तयेमाः, थबलय् थय् ज्यामित तयाः वा पिकः वनेमाः धकाः फुक्क छेँय् छु तक यायेमाः, बुँइ छु तक यायेमाः, फुक्क किजाम्हय्‌सित कन। कंबलय् अनिरुद्ध ला सुखय् तःधि जूम्ह। अज्याःगु ज्या धइगु छुं हे मस्यूनि वं। व ज्या यायेमाःगु कंबलय् थाराय् न्वयाः, अय्‌सा ला म्हां जि गृहस्थी च्वने, जि हे भन्ते जूवने धकाः अनिरुद्ध भन्ते जूवन। मला, अय्‌जूबलय् वसपोलं मरु धइगु हे मसीमा धकाः जन्म जन्मपतिं वसपोलं दान नं याना वःगु दु। अथे हे धइथें तुं वसपोलं जन्म जन्मपतिं यक्व जन्मय् कर्पिन्त उपदेश बियाः भिंगु लँ क्यनाः वसपोलया चेला चेलीपिं नं देवलोकय् यक्व वनाच्वंगु दु। व हे कारणं यानाः वसपोलं मरु धइगु मसीमा धकाः आशिका यानातःगुलिं मांम्हेसिनं खालिगु थल बियाछ्वःबलय् दिव्य मरु फुक्क जाय्‌का ब्यूपिं सु लय् धाःबलय् वसपोलं जन्म जन्मपतिं कर्पिन्त भिंगु लँ क्यनाः व भिंगु लँ ज्वनाः देवलोकय् वनाच्वंपिं देवपुत्रपिन्सं जिमि गुरुं आः खालिगु थल खन धायेव, मरु धइगु खालिगु धकाः सीन। वसपोलं मरु धइगु हे मसीमा धकाः आशिका यानातःम्ह वसपोलत मरु धइगु सीके मज्यू धकाः तुरन्त वयाः दिव्य मरिं जाय्‌का ब्यू धइगु झीगु बौद्ध इतिहासय् दु। पत्याः जूसा धर्म यायेगु, पत्याः मजूसा मयायेगु। पिने पुसा मपीकं मा बुइ मखु, मा मबुइकं फल सइ मखु धइगु झी दृष्ट मिखां खंगुयात थुइकाः झीगु जीवनय् मुख्य नं भिंगु पुसा पीमाः, दान धर्म यायेमाः। दान यात धाःसा व व्यक्ति गबलें दुःखी जुइ मखु। उकिं झी आखुन्हु पञ्जरां नं सिधये धुंकल। पञ्जरांबलय् ब्वनी, दानं विभूषणं लोके, दानं दुर्गति निवारणं, दानं सग्गस्स सोपानं, दानं सन्तुकरं शुभं धकाः दान काः वइपिं गुरुजुपिसं ब्वनी। व छु धाः, ब्वंम्हं नं थुल मथुल, न्यंपिं भिक्षा बियाच्वनीपिसं नं थुल मथुल। व छु धाः धाःबलय् दानं विभूषणं लोके। गुम्ह व्यक्ति दान बीगु बानी दइ, व दान धइगु तःधंगु तिसां भरोसा। दानं विभूषणं लोके, दानं दुर्गति निवारणं। दान यात धाःसा दुर्गतिं अलग जुयावने फु। दानं सग्गस्स सोपानं, दानं छु याये फु? स्वर्गय् वनेत नं स्वाने तयाबी फु। स्वाने दत धाःसा लुकुलुकु थाहां वंसा गात। स्वाने मरुसा स्वर्गय् वने धयाः गन वने दइ? हला, उकिया निंतिं दान धइगु तःधं धकाः कनातःगु दु। उकिं थौं भाग्य जक दतसा वया छु यात धन्ना धइगु विषयलय् दान बीगु बानी दत धाःसा झीसं गबलें मरु धइगु दुःख भोग याये माली मखु धइगु छगू प्रमाण। आः अनं लिपा निरोगी। बाकुल स्थविर धइम्ह छुं हे ल्वय् मरु। वसपोल जिन्दगी 106 दँ म्वानावन। गबलें सेखं छकः चाः धइगु नं मरु, मुसु छकः वः धइगु नं मरु। छुं छुं हे ल्वय् मदय्क वसपोल 106 दँ म्वाना बिज्यात। भगवान बुद्धं हे निरोगीगु मध्ये बाकुल स्थविर अग्र धकाः पदवी बिया बिज्याःगु दु। वसपोल बाकुल स्थविरया नं अलगै इतिहास दु। वसपोलया छु जन्म जन्मपतिं गयाःगु बानी दु दान बीगु, म्हं मफुपिन्त वासः न्याना बीगु साप हे बानी दु। मेमेथाय् स्वयाः नं वया विशेषं म्हं मफुपिन्त ग्वाहालि याये धइगु अज्याःगु भावना दु। जन्म जन्मपतिं म्हं मफुपिन्त वासः खर्च, वासः दान बियावःगु पुण्यं वसपोल जन्म जन्मपतिं निरोगी। थुगु जन्मय् नं वसपोलया जन्म स्वया यंकल धाःसा गुगु थःगु भाग्यया शक्ति दुपिन्त न्ह्यागु याःसां सी मखु। होश मन्त लाय् भति भति ला थी यः। तर छु भाग्य दुपिन्त दशा नं मिखाय् लाइगु, मिखा सिलानाः फालावनी। भाग्य नं चिधं नं तःधं जुयाः वः धइगु प्रमाण। बागुल स्थविर बनारसय् जन्म जूम्ह खः। बनारसय् काशी नदी दु। काशी नदी धइगु साप तःधंगु नदी थौं तक नं। अले बनारसय् च्वंपिनि मचा बुल्लाय्वं मचाबलय् यंकाः अन काशी नदी छकः म्वःल्हुके यंकेमाः। अले तिनि व मचा झीसं ब्यंके थें का। अय् यानाः मचा यंकूगु टाइमय् लखय् अखतुन साय्‌तय् गनं गनं तःधिकःम्ह न्या छम्ह वयाः ह्वात्त मचायात नुनाः यंकल। काशी नदी धइगु आः हे ला गपाय्‌धं, न्हापा व स्वयाः नं 10गू दुगु तःधं जुइमाः। लः नं यक्व दु। न्यां मचायात नुनाः स्वात्त धाय्‌क वंबलय् अजाउ नदी न्या लिनाः वने फुपिं सुं मदु। न्यां ला मचा जक नुने धुन साय्‌त व ला छटपटय् जुयाः बिस्युं वनाः उखे पारि थ्यंक बिस्युं वन का। बिस्युं वनाः थन च्वंपिनि मला मचा न्यां नुन धकाः न्याया ल्यूल्यू वनेगु शक्ति नं मदु। ख्वयाः हालाः इमिगु छेँय् सन्तान धइगु हे मदु। व हे मचा छम्ह। आः व मचा नं न्यां नुनाः यंकल धकाः ख्वयाः हालाः लिहां वन। यक्व धन दुपिं साहुत। अले व न्या ला मचा नुने साय् धुन साय् छटपटय् जुयाः त्वःरं बिस्युं वनाः उखे पारि थ्यंबलय् वइत माझी छम्हय्‌सिनं लानाः यंकल। लानाः यंकाः म्यू वन। म्यू वंबलय् न्या न्या यः ला धकाः म्यू वंबलय् सन्तान हे मरुम्ह यक्व ध्यबा दुम्ह साहुं न्याना काल। न्याना कयाः न्या धइगु ला छु? न्याना काये नयेत खः। आः नये धकाः भरि फायाः स्वःबलय् व न्याया प्वाथय् मचा छम्ह का, मिजं मचा। इमि सन्तान मदयाः तसकं दुःख जुयाच्वं। न्याया प्वाथं छुं म्वाःक काय् मचा छम्ह प्राप्त जूबलय् थ्व ला ईश्वरं ब्यूगु धकाः लय्‌लय्‌तायाः मचायात पालन पोषण यानातल। अले व हे खँ हल्ला जुजुं जुजुं थुकी पारि नं थ्यन। थुकी पारि च्वंपिनि न्यां मचा नुना यंकल धकाः नुगः मछिंकाः च्वनी। उकी पारि च्वंपिं न्याया प्वाथं काय् मचा प्राप्त जुल धकाः लय्‌ताया च्वनी। अय् जुजुं जुजुं व हल्ला बनारसय् शहरय् नं थ्यन। थ्यंबलय् वं नं व न्या नुना वं मचा जिमि मचा धकाः न्हापायाम्ह साहुं नं दाबी यात। लिपायाम्ह साहुं नं छं मचा न्यां नुना वं थ्व हे मचा धइगु छु प्रमाण दु? जिमि ला न्याया प्वाथं प्राप्त जूम्ह मचा, ईश्वरं ब्यूम्ह मचा, थ्व ला जिमि काय्, छन्त बी फइ मखु धकाः ल्वापु जुजुं जुजुं मुद्दा हे परे जुल। मुद्दा परे जूबलय् वकिलया नं गय् यानाः न्याय याये वा। वं नं जिमि मचा धयाच्वन, वं नं जिमि मचा धयाच्वन। गय् यानाः न्याय याये वा धकाः वं छु बिचाः यात, अय् मखु, आः छिपिं निम्हं मिलय् जु। थ्व मचायात खु ला छिमि काय्, खु ला उखे च्वंम्हय्‌सिया काय्। काशी नदी वारी च्वंम्ह साहु व पारी च्वंम्ह साहु निम्हय्‌सियां काय्। आः वया नं वं बुइकूगु खः। वया नं न्याया प्वाथं आफै प्राप्त जूगु खः। मला कर्पिनि मचा खुया काःगु मखु। अय्‌जूबलय् निम्हय्‌सियां हःगु दु, उखे खुला, उखे खुला दइ। खुला दतलय् तःगः जहाजय् तयाः आपालं म्ये हालीपिं, प्याखं हुइपिं सहित बाजागाजा थानाः थुखे तः वयेगु, थुखे सिधलय् उखे तः वनेगु। अय् जुजुं जुजुं बाकुल धाःगु हे निगू कुल दुम्ह धाःगु का। बाया अर्थ दुई का। निगू कुलय् उखे खुला, उखे खुला च्वनाः तःधि जुयाः लिपा भगवान बुद्धया शासनय् वयाः अजाःगु धनसम्पत्तिं परिपूर्णगु निगू कुलयात नं त्याग याना वयाः बुद्ध शासनय् बाकुल स्थविर धयागु नामं वसपोल प्रख्यात जुल। वसपोल थें निरोगीम्ह सुं हे मरु। गबलें गबलें मुसु छकः वः धयागु नं मरु। हासिका छकः तयेमाः धयागु नं मरु। ज्वर छकः वल धयागु नं मरु। छुं छुं हे ल्वय् धयागु मदय्‌क 106 दँ तक वसपोल म्वाना बिज्यात धयागु झी बौद्ध त्रिपिटक इतिहासय् दु। उकिया निंतिं अथे व निरोगी जुयाः 6 दँ तक म्वाये फुगु छु कारणं लय् धाःबलय् वसपोलं जन्म जन्मपतिं वासः नं दान बिया वयो, ल्वय् मदयेमा धकाः नं फ्वना वयो। उकिं फ्वँ जक फ्वनाः नं वइ मखु। दान नं बी सय्‌केमाः, थःत छु यः? मरु धयागु हे मसीके यःसा अनिरुद्ध भन्तेया थें दान बियाः मरु धयागु मसीमा धकाः आशिका याये फय्‌केमाः। निरोगी जुइगु यः धयागु जूसा वासः दान बियावःगु पुण्य दयेमाः। वासः दान बियावःगु पुण्य दुपिन्त छु ल्वचं नं थी मखु। आः थौंकन्हय् नं थ्व कोरोना ल्वय् धयागु जिं स्वये ला छुकिं सरे जुइ, छुकिं सरे जुइ स्वयाः नं दसां सरे जुइ ल्वय्। दसा मरुपिनि ग्याये म्वाः, अय्‌सां हौसला याये माल। दसा दुपिन्त न्ह्याथाय् सुलाच्वंसां भोग याये माली हं। उकिया निंतिं सुख खनाः ग्याये म्वाः, दसा खनाः ग्याये माः। भाग्य जक दतसा वया छुया धन्दा धयागु निगू वाक्ययात लुमंकाः भाग्य दय्‌केत छु याये माल? निरोगी जुइगु भाग्य दय्‌केगु जूसा वासः दान बीगु बानी दयेमाः, रोगी सेवा यायेगु बानी दयेमाः। रोगी सेवा यायेगु बानी दुपिं, वासः दान बीगु बानी दुपिनि ल्वय् धयागु हे दइ मखु, निरोगी जुयाः वने फइ। यादिसं वपते बीजं, तादिसं हरते फलं, कल्याणकारी कल्याणं, पापकारी च पापकं। झीसं गज्याःगु पुसा पित, अज्याःगु फल झीत अवश्य सी फसइ। यदि झीसं निरोगी जुइगु वासः दान बीगु पुसा पित धाःसा जन्म जन्मपतिं निरोगी जुयाः जन्म काये दइ। छुं हे ल्वचं झीत थी मखु। झीत भाग्यमानी जुइ यः, अनिरुद्ध भन्तेया थें तुं मरु मरु हे नये यः, मरु धयागु शब्द हे मसीमा धकाः आशिका यानाः झीसं कर्पिन्त दान धर्म यात धाःसा मरु धयागु हे वं सी मखु। उकिया निंतिं सुख जक आशा यानाः दइ मखु, सुखया पुसा नं झीसं पी फय्‌केमाः। थौंकन्हय् धर्म याये धयागु सकसियां न्ह्याःगु मखये धुंकल। धर्म याःपिं ला भचा बुद्धु थें च्वंपिं जुइ धुंकल। उकिया निंतिं अथे धर्म मयात धाःसा झीत सुख जक आशा यानाः दइ मखु, सुख यः धइगु खःसा छु याये माल? झीसं भिंगु धर्म कर्म याये माल। उकिं छु पुसा पित, व हे फल सइगु जुया निंतिं निरोगी जुइगु पुसा यःसा रोगी सेवा यायेगु बानी दय्‌कि, वासः दान बीगु बानी दय्‌कि। जन्म जन्मपतिं झीपिं निरोगी जुयाच्वने दइ। कर्पिनिगु न्ह्यःने जि ला छुं हे ल्वय् मदु धाय्‌का च्वने दइ। नयेगु त्वनेगु अनेक दान बीगु बानी दत धाःसा व मनू गबलें दुःखी धइगु दइ मखु। खालिगु थल बियाछ्वत हे मरिं जा धाःसा झीत नं न्ह्याथे अनिकाल वःसां तबि नं झी द्यां लाइ धकाः ग्याये म्वाः। उकिं सुख खनाः ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये म्वाः। भाग्य जक दतसा वया छ्वया धन्ना धइगु खँयात बांलाक थुइकाः दशा बनय् जुइगु कुकर्म झीसं मयायेत लिचिलाः वने फयेमा। भाग्य बनय् जुइगु दान पुण्य यानाः आदौ कल्याण, मध्ये कल्याण, पर्यवसान थ्यंकं कल्याण जुइगु ज्या न्ह्याबलें याये फयेमा धकाः नं आशिका याये। अनं लिपा झी आः काठमाडौं मेयर साहेब विद्यासुन्दर शाक्य काठमाडौंय् लगी गुलि वसपोलं धर्ना कयाः यानाच्वंगु खः। आखिरय् थःत हे कोरोना जुल धाःगु न्यना। उकिया निंतिं वसपोलयात जुयाच्वंगु कोरोना ल्वय् नं याकनं हतय् जुयाः हानं जनहितया ज्या याये फयेमा धकाः नं कामना याना। भवतु सब्ब मङ्गलम्। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेशन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।